हे गुरुदेव जगावे वो, हे गुरुदेव जगावे वो, ये जागो म्हारा। अरे जागो जुगां का जीवड़ा जी, गुरुदेव जगावे रे भाई म्हारा, जागो जुगां का, ए जागो जुगां का जीवड़ा जी, गुरुदेव जगावे रे। अरे बालपणा की औस्था निंदरा कांई आवे है। ए बालपणा की औस्था निंदरा कांई आवे वो। अरे काल भव सिर ऊपर जी अणचूको आवे रे भाई म्हारा, काल भव सिर ऊपर रे अणचूको आवे। बेरा ओछी संगत नहीं, बेरा ओछी संगत नहीं बैठणो जी, मत मान घटावे रे। ए ओछी संगत ना बैठणो रे, मत मान गमावे रे। भाई म्हारा ओछी संगत नहीं बैठणो जी, मत मान घटावे रे। ए ओछी संगत ना बैठणो रे, मत मान गमावे रे। ए मान जावेलो आपणो, मत दया न आवे जी। ए मान जावेलो आपणो, मत दया न आवे जी। ए जागो म्हारा, अरे जागो जुगां का भाईड़ा जी, गुरुदेव जगावे रे। ए जागो जुगां का भाईड़ा रे, गुरुदेव जगावे रे। भाई म्हारा बालपणा की, ए बालपणा की औस्था ये निंदरा कांई आवे है। हे काल बेरे सिर ऊपरे जी, अणचूको आवे। अरे होद भर्या हरि, ए होद भर्या हरि नाम का जी, जल गहरो आवे है। भाई म्हारा होद भर्या हरि नाम का रे, जल गहरो ही आवे जी। अरे होद भर्या हरि नाम का जी, जल गहरो आवे रे। ए होद भर्या हरि नाम का जी, जल गहरो ही आवे जी। अरे छाण पीवो म्हारा भाईड़ा, अमृत बण जावे जी। ए छाण पीवो जल भाईड़ा, अमृत हो जावे रे। ए जागो म्हारा, अरे जागो जुगां का भाईड़ा जी, गुरुदेव जगावे रे। ए बालपणा की औस्था रे, निंदरा कांई आवे जी। अरे काल भव सिर ऊपर अणचूको आवे जी। ए काल भव सिर ऊपर अणचूको आवे जी। अरे काल भव सिर ऊपर जी, अणचूको आवे रे। बेरा पालर खेत नहीं, बेरा पालर खेत नहीं बावणो जी, मत बीज गमावे रे। हे पालर खेत नहीं। नहीं आवे जी। ए बीज जावेलो आपणो, हासल नहीं आवे रे। अरे जागो मारा, ए जागो जुगारा भाईड़ा जी, गुरुदेव जगावे रे। ए जागो जुगां का भाईड़ा रे, गुरुदेव जगावे जी। भाई मारा बालपणा की, भाई मारा बालपणा की औसता ये निंद्रा काई आवे है। ए काल बेसी ऊपरे अणचूक आवे जी। ए काल बेसी ऊपरे अणचूक आवे रे। ए जागो मारा, अरे जागो मारा भाईड़ा जी, गुरुदेव जगावे रे। ए गांव खंडेला, अरे गांव खंडेला पालड़ी जी, खाटू बक्सो जगावे रे। ए गांव खंडेला, ए गांव खंडेला पालड़ी जी, खाटू बक्सो जगावे रे। छोटा छोले प्रेम का वाणी कथ गावे जी। ए छोटा छोले प्रेम सूं वाणी कथ गावे जी। अरे जागो मारा, ए जागो जुगारा जीवड़ा जी, गुरुदेव जगावे रे। ए जागो जुगां का भाईड़ा जी, गुरुदेव जगावे रे। भाई मारा बालपणा की, भाई मारा बालपणा की औसता ये निंद्रा काई आवे है। हे काल बेवे सिर, हे काल बेवे सिर ऊपर अणचूक आवे जी। बोलिए सतगुरु भगवान की जय हो। अजमल घर अवतार की जय हो। बोलो वीर बजरंग बली की जय हो। जद देखो भजन में लिखे महात्मा, जागो जुगां का भाईड़ा, गुरुदेव जगावे। जगावे। आ थारी बालपणा की औस्था, निंद्रा काई आवे। ओ काल बवे थारे सिर ऊपरे जणे अणचूक्यो आवे। एक मकराणा गांव के पास के मांय कालवो, कालवो नाम करके गांव है। तो बिण ठोड़ा का एक खाती बक्सो जी नाम करके संत हुया। अरे। तो खाती बक्सो जी महाराज भगवान का भजन करता। तो एक दिन खाती बक्सो जी महाराज कोई सत्संग के मायने गियोड़ा हा। और खाती बक्सा जी महाराज सत्संग के मायने गियोड़ा हा, और खाती बक्सा जी महाराज के लारों मोट्यार जवान लड़को जको शांत हो गो। ए, खत्म हो गो। हाँ। जणा गांव का आदमी भेळा हुया, जणा कियो खाती बक्सो जी महाराज कियो कोई सत्संग के मायने गियोड़ा है और कियो बांने बुलार लेर आओ। जणा कोई जार बोलिया खाती बक्सा जी महाराज ने, अजी कियो महाराज थे इण ठोड़ा भजन करो और थांके घरां है जको कियो थांको लड़को शांत हो गो। जणा खाती बक्सो जी महाराज देख कर कियो भाई मैं अठे कोई चोरी करवा ने तो आयोड़ो कोनी, और न कियो मैं कोई राड़ दंगो करवा ने आयोड़ो, मैं तो कियो भगवान का भजन करवा ने आयोड़ो हूँ। और मारो तो कियो नियम है कि सुबह आरती करें पहली मारो आसण मैं कोनी छोड़ूं। छोड़ूं कोनी। जणा अठीनूं खाती बक्सो जी महाराज सुबह सत्संग की कर आरती और घरां गया, जणा घरां गांव का सभी आदमी भेळा हो रिया। जणा खाती बक्सो जी महाराज देख कर कियो रे भाई गांव को ते आज सगळा माळा घरां जमावड़ो कियां दे मेल्यो है। जणा कियो जी भगवान जमावड़ो कां को? कियो थांके लड़को शांत हो गो और थाने रात ने बुलाबा ने भेज्या और थे अब आया हो। जणा खाती बक्सो जी महाराज कियो भाई मारा लड़को खत्म हो गो तो मने बताओ कियो मने काई करणो चाहिए? कियो भगवान थाने करणो काई चाहिए, गांव का आदमी काल शाम का आयोड़ा बैठ्या है, तो इको कोई दस्तूर है जको कर करवार आगो नक्की मेटो है, सगळा आप आपका घरां जार कोई रोटी पाणी तो खावे कियो। हाँ। जणा खाती बख्शो जी महाराज देख कर कियो, थांके गांव का के मांय टींगर एक ही कोनी के कियो, दस्तूर करवान थाने माळो ला दियो के कियो। थे पहली तो हाळा को कर दियो सांको न्यारो न्यारो, और माळा को तो फेर मैं म्हारा हिसाब हूं कर देऊंगी। अरे। जणा खाती बख्शो जी महाराज ले तंदूरो हाथ के मांयने अर भगवान रामसाबीर महाराज ने अरदास करी के हे भगवान, तू कहतो ओ लड़को मने दियो क्यों? और जे तू मने दियो तो म्हारी आंख्यां के सामने लियो क्यों? जणा देखो भगवान रामसाबीर महाराज कळा बरतावे के वो खाती बख्शा जी महाराज के लड़को जिंदो हो जावे। हो जावे। जणा गांव का मन में विचार करियो कि बख्शा जी ने तो आपां ई समझ मेल्यो पागल, कियो तो मिस्त्री है कियो। हाँ, कियो जी भगवान ईंके मिस्टेक ही कांई, म्हे काल श्याम काका बैठ्या, ईंको सांस ऊपर को ऊपर है, नीचे को नीचे है। कियो ईंके कोई सांस वाळो तार हालगो कियो। हाँ, और मिस्टेक कोई कोनी। जणा गांव का मन में विचार करियो कि बख्शो जी तो माटो सांस वाळा तारां को जाणकार है, मिस्त्री है कियो तो। हाँ, अब बठीनूं गांव के मांय 15-20 दिन को छेवड़ो देर कोई राजा साहब के लड़को शांत होगो। ए गढ़ में? हाँ, गढ़ के मांय। जणा कियो सा, राजा साहब के आपणे लड़को शांत होगो और आपां ने भी जगह चालणो पड़सी। पड़सी। जणा कोई समझे आदमी का कन बात पल्ले पड़ी, जणा कियो जी बात कांई हुई? कियो बात कांई, आपणे महलां के मांय राजा साहब के लड़को शांत होगो और बठे चालणो पड़सी कियो। ढोल नगारा लेर। हाँ, जणा कियो खत्म क्यूं ही कोनी हो, बींको कोई सांस वाळो तार हाले अर वो आपणे बख्शो कारीगर जाणकार है कियो। बीने बुला ले, वो मिनट दो लागी कियो बार। जणा बे जार राजा साहब ने कियो सा, राजा साहब, ईंको खत्म क्यूं ही कोनी है, ईंको कोई सांस को तार है, वो कठूं हाले अर वो खाती बख्शो जी है जको जाणकार है, के हुया करे कि, के हुया करे कांई, काल फिर बेला छोरा को तार टूट गो जो 5 मिनट लगाई जोड़बा में। अरे। जणा राजा साहब ऑर्डर दियो कि जाओ बीं खाती बख्शा जी महाराज ने बुला लेर आओ। जय हो। जणा बे खाती बख्शा जी महाराज ने जार कियो, भगवान कियो थाने राजा साहब बठे महलां के मांयने बुलाया है। बुलाया है कियो। बख्शो जी मन में विचार करियो कि राजा साहब डेली स्टैंड के ऊपर मिले, जणा तो आपां ने बख्शो बख्शो करे। हाँ। और आज बख्शो जी महाराज कहवे जणा कोई दाळ में काळो। ए, काळो है दाळ में। हाँ। और कियो भगवान, बे थांला तंदूरा है जका बे थे के साथ ही ले लीजो। ले लीजो जी। जणा बख्शा जी महाराज विचार करियो कि राजा साहब कन महलां के मांय कोई संत पधारिया है और दिन के मांय भजन करवासी कियो। जणा बख्शा जी महाराज राजा साहब ने जार कियो, राजा साहब हुक्म करो। जणा कियो हुक्म कांई करणो है, तू मिस्त्री बतावे, तू तारां को जाणकार बतावे। अर ई छोरा को चेक करन कुण सो तार हालेगी? हाँ, हाँ, कठूं हाले। हाँ। जणा बख्शो जी महाराज कियो भगवान, बे तार जोड़बा वाळा मिस्त्री म्हे कोनी कियो, बा तो लीला और ही कियो कोई। अरे। कियो और ही कियो, काल ताळा को टूट्यो जणा तो तू 5 मिनट लगाई, आज माळा को टूट्यो जणा को और ही कियो। बख्शा जी महाराज विचार करियो, मौत तो पाकी आयगी कियो, मौत तो आयगी कियो। जणा बख्शा जी महाराज भी ले तंदूरो हाथ में अर भगवान रामसाबीर महाराज ने याद करियो कि हे भगवान, तू म्हारी लाज एकर तो बी दिन राख दी, एकर आज राख दे, पछे मैं म्हारा हिसाब हूं देखूंगी। हाँ। ई गेला हूं कोनी फेर कियो और तो कांई। जणा देखो भगवान रामसाबीर महाराज कळा बरतावे के वो राजा साहब के लड़को भी जिंदो हो जावे। हो जावे। जणा राजा साहब मन में विचार करियो रे, आपां तो ई बख्शा जी ने बावळो समझ मेल्यो। वो तो वास्तव में मिस्त्री है कियो जाणकार। अब इयां करो कियो, ई बख्शा जी महाराज को म्हारे बराबर के मांय आसण लगाओ। और अब कोई मरबा की टेंशन तो है कोनी, डीजे बजाओ और हलवा का कड़ाव छोड़ दो और नाचो आराम, मरबा की तो कोई टेंशन कोनी, कियो मरता ही तो बख्शो जी अठे ही है। तैयार है। बख्शो जी मन में सोच्यो कि मौत तो गाढ़ी आयगी। जणा बख्शो जी महाराज देख कर कियो, राजा साहब, म्हारे कियो घरां टाबर है कियो, और कियो थे केवो तो मैं थोरो टाबरों मिल आऊं कियो। हाँ कियो सा, टाबरों मिल आओ कियो। जणा राजा साहब ऑर्डर दियो कियो डीजे बजाओ और नाचो आराम हूं, भाई मरबा की कोई टेंशन कोनी कियो। और आपणे आसपास के मांय जता ही मुसाण है, शमशान, बां साफ सफाई करवा दियो कियो। हाँ, प्लॉट। भाई कोई मरे तो हाथ कोनी कियो। जणा बख्शो जी महाराज घरां जार आपके घरआळी ने कियो कि एक काम कर, आपणा पूर पड़ लिया जका बेगा बांध कियो। ए, चालां अभी। आ सोड़िया ने गोळ कर अभी कियो। अजी कियो बात कांई हुई? कियो बात क्यूं कोनी, आपां कोई पछी बतलास्यां, आगे बार टाइम कोनी है, बार तो सामट गयो। अजी कियो बात हुई कांई? कियो बात कांई, वो काल फिर आपां आळा बी छोरा को तार टूट्यो, जको बी राजा साहब वाळा को टूट गो कियो आज। अरे। अब कियो भगवान रामसा पीर महाराज आपणी लाज एकर तो बी दिन राख दी, अर एकर आज राख दी, अर अब जे आपणा कणा कोई काम पड़े जो कोई भगवान नर आगा ही अड़ावे जना। हाँ, पड़ जिया। हाँ, तार आपणा टूट जाएगी बेटा। ए पूर बल्डिया बेगा बांध गयो। जणा बाद एकर कियो जी भगवान रोटी पाणी बणा ली, कि रोटी पाणी खार चालां। कियो तने ठा रोटी पाणी दिखे बे डीजे पर खोदा सोए उछळे बठे बाहर जो कोई को तार टूट जाए जना कियो। कोई रोटी पाणी आगे ही देख कियो। जना बख्शो जी महाराज गांव कालवा सूं रवाना हूँ और गांव खंडेला पालड़ी के मांय जार आपको विश्राम लेवे। तो बिण ठोड़ा खाती बख्शो जी महाराज केवे, भाई कियो थारो जको जागबा को समय है ने, वो तो ओ ही है कि। केवे जागो जुगां का भाईड़ा गुरुदेव जगावे, आ थारी बालपणा की औस्था निंद्रा कांई आवे, ओ काळ बेवे थारे सिर ऊपरे जना अणचूक्यो आवे। आवे। केवे बीरा ओछी संगत नहीं बैठणो मत मान गमावे। अरे मान जावेलो आपणो बठे कोई दया नहीं आवे, जागो जुगां का भाईड़ा गुरुदेव जगावे। जगावे। केवे बरसे सावण भादवो हरियाली छावे, और बूंद पड़े आसोज की जना मोती निपजावे। निपजावे। होद भरिया हरि नाम का जळ गहरो आवे, अरे छाण पीवो म्हारा भाईड़ा वो अमृत बण जावे, जागो जुगां का भाईड़ा गुरुदेव जगावे। जगावे। केवे बीरा पालर खेत नहीं बावणो मत बीज गमावे, और बीज जावेलो आपणो बठों हासिल नहीं आवे, जागो जुगां का भाईड़ा गुरुदेव जगावे। जे कोई खारा पाणी को खालडो होवे, बीके मांय बार बरसात को टाइम है, थांके मूंग और बाजरा और कासा होवे। जे बीके मांय 5 किलो मूंग बीजावां जना फेर बिण लांबा टेम बठों लाट र काई लेवां, वो आपणो बीज और जातो रहे। जना केवे पालर खेत नहीं बावणो और मत बीज गमावे, और ओ बीज जावेलो आपणो बठों कोई हासिल नहीं आवे, जागो जुगां का भाईड़ा गुरुदेव जगावे। जगावे। केवे गांव खंडेला पालड़ी खाती बख्शो जी गावे, अरे छोड़ा छोले प्रेम का बाणी कथ गावे, जागो जुगां का भाईड़ा गुरुदेव जगावे। बोलो सतगुरु भगवान की जय हो।